जय जगन्नाथ सांगने मु गुप्तेश्वर आपन स्वागत करछि नूतन ब्लॉग को सांगने मु आज जो ब्लॉग रे कहया पे चाहूछि आपन जानिछंती हमर सप्ताहिक 7 दिन भितर जो रविवार दिन थाए से होछि माने कुआ जाय कि गवर्नमेंट रो भी जो हॉलिडे माने वीकली हॉलिडे मध्य पालन करा जाय कारण गवर्नमेंट अनुसार गवर्नमेंट अनुसार माने जो सप्ताहिक छुट्टी भितर जो रविवार थाए से किछि गुरुत्वपूर्ण तथ्य मते देई थाए कारण से सप्ताह जो 6 दिन भितर जो कम कर सारा लोक जो गोटे रविवार थाए से परिवार सहित माने जीवन यापन अति खुशी कटई था से जीवन टाक से दिन मानक से जीवन टाक बहुत उल्लासित सहित से काटी था कारण से दिन में से बहुत किसी सांग मान सहित मिलामिशा करती कौन प्रकार भोजी भातर आयोजन करती से रविवार दिन आम घरे आम सांग मिसी गोटे भोजीर बड़ आयोजन करूँ आपको आज मुझे देखू बहु दिन पर विगत 2 वर्ष पर आमर एग्जाम सैला जो आमर जो समर वैक्सीन जो चली तारी पर जो आम स्कूल सांग मैंने गोटे बॉयज मैंने मिसी गोटे फिस्ट करूँ से फिस्ट रे पाखापाखि सब पिला सामिल अच्छा आम आज गोटे भलसे गोटे फिस्टर आयोजन कराई पाखापाखि देशी कुकुड़ार आम सांग कहले गोटे फिस्टी हम आज मुझे से ब्लॉग रे देखेबी मुझे आपको बहुत किसी कथा भी कहूँ कि आज जो ब्लॉग रे कहबी किसी फिस्टर कथा कौन गोटे रविवार जो सप्ताहिक जो छुट्टी किभली मजार मस्ती होली आज आप ब्लॉग आपको देखेबी से रंधा आरंभ माने रोषे कि रोषेर किभली भाव देशी उपाय हबार आयोजन कर पुराणा स्थिति आपणईचु जो आग काल जो चुली रोषे जो काठ जाल रोषे से आम आपणईचु कारण आग काल जो रोषे खूब आनंददायक थिला बहुत किसी कि स्वादिष्ट लगुला एवं 64 प्रकार मसला पकेले से स्वाद आसीपारुनी कारण आगु जो 3 प्रकार मसला पड़े किसी प्रकार अद्भुत बास्ना से महकुला किंतु आज से दृश्य देखा मिलूनी से बास्ना पाऊनु कि से खाद्य भी से तार से खाद्य से प्रोटीन ना आजिका जो खाद्य आप जानते प्रोटीन संख्या बहुत कमी सारी कारण आम जो खाऊँ 1 टाइप ऑफ स्लो पॉइजन किंतु आग काल जो खाद्य थिला तादरे बहुत प्रकार विटामिन थिला आज मुझे जो देशी जोगाड़ उपाय आपको देखेबी किभली भाव में चुली जाल और काठ जाल देशी कुकुड़ार जो रोषे हम आप पूरा सीधा मु ब्लॉग रे देखेबी गोटे पर गोटे किभली भाव से प्रणाली सब आपण ब्लॉग रे पूरा एक्सप्लेन आपण आगे करी आपण मुझे देखेबी आमर रोषे प्रक्रिया के चलला रोषेर पाखापाखि मसला कषा चली जो मसलार बास्ना केते सुंदर भाव में आसूची कारण मु आपको प्रथम कही आमर जो फिस्टी करुचु आम देशी उपाय करुचु आग काल जो भाया 64 प्रकार मसला नाला जो तादे जो स्वाद थिला तादे जो विटामिन थिला आज 64 प्रकार मसला थाई तादे विटामिन नाई आम मु प्रथम कही आम जो ए जो खाइया खाऊँ ये हूँ स्लो पॉइजन तार माने आपण कहतु जो कीटनाशक औषध पकातु आपन जो सार पकातु जो यूरिया पकातु आपन जानचंती से 1 टाइप ऑफ स्लो पॉइजन यूरिया जोड़ा कि जमी रे पकाया को निषेध करा जायछि कोटे लिमिट रे पकाय कह जायछि किंतु एबेकार जो चाषी मानक मन रे जो आशा बांधिछि किछि धन अधिक बा जो तांकर जो चाष करुँच से चाष किसी अधिक अमल करने से अधिक मात्रा रे यूरिया प्रयोग कर जोटा कि हानिकारक से मुझे एवं जो आम खाइया खाऊँ से 1 टाइप ऑफ स्लो पॉइजन किंतु से मो भिडियो रे मु प्रथम कही आम किसी नुआकरी गढ़िया किसी नुआकरी आम राज्य तोलिया जोटा कि किसी नूतनकरी करिया जोटा कि माने सबु विशुद्ध उपाय हम मुझे से मो ब्लॉग माध्यम जो फिस्टी हेले मुझे किसी नूतन वार्ता आणुची कारण ए देखिपे मुझे ये जो ग्रीष्म प्रभाव हेले सत्ते चुली माध्यम आपको देखी मुझे आपको देखेबी जो मसला कषा हो मसलार रंग देखिए आप जानीपे केते माने टेस्टी लगे से तरकारी केते सुगंध माने बास्ना जो आसूची केते प्रकार कौन से प्रकार गोटे भल बास्ना आसूची से तकार माने कलर देखिए आप जानीपे तरकारी केते टेस्ट आसीज
ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଫାଇନାଲି ଆମ ଚିକେନ୍ କଟା ବି ସରି ସାରିଛି। ଚିକେନ୍ର କଟା ମଧ୍ୟ ସରି ସାରିଛି, ଆଳୁର ଭଜା ମଧ୍ୟ ସରି ସାରିଛି। ଏବେ ଯେଉଁ ମସଲା ହେଉଛି ମସଲା ଏବେ ପାଖାପାଖି ହେଇସାରିଲାଣି। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଫାଇନାଲି ଆମର ଚିକେନ୍ ମସଲାରେ ପଶି ସାରିଲାଣି। ଏବେ ଆରାମସେ ଧୀରେ ଧୀରେ ଗୋଳା ହେବ, ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ ଦେଖି ଫାଇନାଲି ଆମର ଆଳୁ ବି ମାନେ ପଡ଼ିଗଲା କଢ଼େଇ ଭିତରେ। ଏବେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଯେଉଁ ଚିକେନ୍ କଷାଟା ଏଇକିନା ହେବ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ତାକୁ ଟାଇମ୍ ଲାଗିବ 20 ରୁ 25 ମିନିଟ୍। କାରଣ ଚିକେନ୍ଟା ଯେତେ କଷିବ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଟେଷ୍ଟଟା ସେତେ ଆସିବ। କାରଣ ମୁଁ ପ୍ରଥମରୁ କହିଛି ଆମେ ଦେଶୀ ଉପାୟରେ କରୁଛୁ, ପୁଣି ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା। ଆଜ୍ଞା ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ଖାଇବାଟାକୁ ଆପଣ ଯେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କରିବେ ଖାଇବା ସେତେ ସୁନ୍ଦର ହେବ। ଆପଣ ଯେକୌଣସି କାମକୁ ବି ମଧ୍ୟ ଯଦି ଆପଣଙ୍କ ମନରୁ ମଧ୍ୟ କରିବେ ବା ଆପଣ ମାନେ ଆପଣଙ୍କ ଆନ୍ତରିକରୁ କରିବେ, ଆପଣ ସେ ଜିନିଷଟା ଭଲ ହେବ। ଖାଇବା ହେଉ କି କାମ ହେଉ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ମନରୁ କରନ୍ତୁ। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ମାନେ ଯେଉଁ ତରକାରୀର କଲର୍ ଆପଣ ଦେଖୁଥିବେ କୌଣସି ପ୍ରକାର ଗୋଟେ କଲର୍ ଆସିଗଲାଣି, ବାସ୍ନା ମଧ୍ୟ ପାଖାପାଖି ବହୁତ ଭଲ ଆସୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ତରକାରୀ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା ପାଇଁ ନିହାତି ଏଇକିନା ଅଧଘଣ୍ଟା ଉପରେ ବି କି 30 ମିନିଟ୍ ଟାଇମ୍ ଲାଗିଯିବ। ଦେଖିପାରୁଥିବେ ତରକାରୀ କିନା କିଛି ସମୟ ପାଇଁ ଯଦି ଆମେ ଘୋଡ଼େଇ ଦେବା ତାର ଯେଉଁ ଜଳୀୟ ଅଂଶ ଅଛି ସେ ପାଖାପାଖି କମିଯିବ, ତରକାରୀ ଟେଷ୍ଟ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଆସିବ। ଏବେ ଆମେ ଆକୁ 15 ରୁ 30 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କି 25 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ଟିକେ ଛାଡ଼ିଦେବା। ଦେଖିପାରୁଥିବେ ଫାଇନାଲି ଆମ ରୋଷେଇର ସ୍ୱାଦ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଆସିଗଲାଣି। ମୁଁ ଆଜି ଫାଇନାଲ ଫିଲ୍ କଲି ରୋଷେଇ କରିବା ଆଜ୍ଞା ବହୁତ କଷ୍ଟ। କାରଣ ଏଇ ଯେଉଁ ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରଭାବରେ ଚୁଲିରେ ରୋଷେଇ କରିବା ବହୁତ କଷ୍ଟଦାୟକ। କାରଣ ମୁଁ ଆଜି ପୁରା ସତ ମୋ ଆନ୍ତରିକରୁ କହୁଛି ଆଜ୍ଞା, ମାଆ ମାନେ ଯେଉଁ କଷ୍ଟରେ ରୋଷେଇ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ପିଲା ପାଇଁ, ଯେଉଁ ପରିବାର ପାଇଁ, ତାଙ୍କ ପାଇଁ ଆଜ୍ଞା ବହୁତ ସେ ଯେଉଁ ତାଙ୍କର ଉତ୍ସର୍ଗ କରୁଛନ୍ତି, ସେ ଆଜ୍ଞା ବହୁତ କିଛି କରୁଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଜି ନିଜେ ଅନୁଭବ କରୁଛି ଯେଉଁ ଗରମରେ ରୋଷେଇ କରିବା ଚୁଲି ପାଖରେ ବସିବା ଆଜ୍ଞା ବହୁତ କଷ୍ଟଦାୟକ। ସେଥିପାଇଁ କହୁଛି ନା ଆଜ୍ଞା ଯାହା ବି ରୋଷେଇ ହେଉଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଆପଣ ଖୁସିରେ ଖାଆନ୍ତୁ। କାରଣ ଚୁଲି ପାଖରେ ବସି ରୋଷେଇ କରିବା ଆଜ୍ଞା ବହୁତ କଷ୍ଟ। ଆଉ ଖାଇବାକୁ ଆଜ୍ଞା କେବେ ନିନ୍ଦନ୍ତୁ ନା। କାରଣ ମୁଁ ଜାଣିଛି ଯଦି ଆପଣଙ୍କ କାନ୍ଧରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଥାଆନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ କେବେ ଖାଇବା ଆପଣ କେବେ ଖାଲି ପେଟରେ ରହିବେ ନା ଆଜ୍ଞା। ଆଉ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ ଯେକୌଣସି ଖାଇବା ହେଉ ଆପଣ ଯଦି ତାକୁ ସଠିକ୍ ଢଙ୍ଗରେ ଆଜ୍ଞା ଖାଉଛନ୍ତି ନା, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ପେଟ ସଠିକ୍ ଭାବରେ ପୁରିବ। ଆପଣ ନା କି ସବୁଦିନ ଯଦି ଭଲ ଖୋଜିବେ ଆଜ୍ଞା ସେଟା କଦାପି ହେଇପାରିବ ନା ଆଜ୍ଞା। ଫାଇନାଲି ଆମର ତରକାରୀ ହେଇସାରିଛି। ଏବେ ଆମେ ତରକାରୀର କଲର୍ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ କିଛି ମାନେ କଲର୍ ବି ତାର ପାଖାପାଖି ଆସିସାରିଛି। ଆମେ ଏବେ ଗୋଟେ ବାଇଟ୍ ନେବା ସେ କିଭଳି ଟେଷ୍ଟ ହେଇଛି। ଫାଇନାଲି ଆମ ରୋଷେଇ ମଧ୍ୟ ସରିଯାଉଛି। ଆମେ ଯେଉଁ କହିଥିଲୁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇବୁ ଟୋଟାଲି ଭ୍ୟୁ ଯେଉଁ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ଦେଶୀ ଉପାୟରେ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଯେଉଁ ରୋଷେଇ କରି ଦେଖେଇଲୁ, ଏବେ ତାର ସମୟ ଆସିସାରିଛି ତାକୁ ଟେଷ୍ଟ କରିବା, ତାର କୋଉଭଳିଆ ସେ ଲାଗୁଛି, ତା କ୍ୱାଣ୍ଟିଟି କ'ଣ, ତା କ୍ୱାଲିଟି ବିଷୟରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସଂକ୍ଷେପରେ କହିବି। ଇଏ ହେଉଛି ଚିକେନ୍ ପାଖାପାଖି ବହୁତ ହେଇସାରିଛି। ମୁଁ ଗୋଟେ ବାଇଟ୍ ନେବି। ଆଜ୍ଞା ମସ୍ତ ହେଇଛି, ଖାଇବାକୁ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗୁଛି।